ददामहे सनो दोहदागुं सुवीर्यं राजस्पोषगुं सहस्रिणम् प्राणाय सुराधसे पूर्णमासाय स्वाहा वृषभराजदीपं दर्शयामि। ॐ नमो अस्तु सर्पेभ्यो ये के च पृथिवीमनु ये अंतरिक्षे ये दिवितेभ्यः सर्पेभ्यो नमः। ये दोलोचने दिवो ये वासूर्यस्य रश्मिषु तेषामंशुदः कृतं तेभ्यः सर्पेभ्यो नमः। सर्पराजदीपं दर्शयामि। पुरुषमृगश्चन्द्रमसे गोधाकालकादार्व घाटस्ते वनस्पतीनामेण्यह्ने कृष्णो रात्रियैपिकः क्ष्मिङ्गानीलशीर्ष्णि तेर्यम्ने धातुः कर्कटः। पुरुषस्य विश्वसहस्राक्षस्य महादेवस्य धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। पुरुषराजदीपं दर्शयामि। इंद्राजराज्ञे भूतरो वरुणाजराज्ञे कृष्णो यमाजराज्ञे ऋष्यऋषभाजराज्ञे कवयशार्दूलाजराज्ञे गौरपुरुषराजा ईशानाय नमः। पूर्णकुम्भदेवताभ्यो नमो नमः। पंचब्रह्मदीपज्योतिषे नमः। आवाहनादि समस्तोपचार पूजां समर्पयामि। नैवेद्यं प्रोक्ष्यामोर्ध्वस्वः तदरीफलम् एतत् सर्वोर्धं निवेदयामि। सर्वस्याप्ति सर्वस्य सिद्धि सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयति। दीपज्योतिषे नमः। दीपं दर्शयामि। हिरण्यपात्रं मधो